सरपंच चुनाव में खड़े होके पांच ठन बोकरा ल बेचे हे, तब ये देख चुनाव खर्चा चलत साले। अउ ये टूरा मन ह प्रचार प्रचार करे बर नखरा लगात हे, त अइसने बनही गा? साले मन अपने मन ह सरपंच चुनाव खड़ा हो जा गा, खड़ा हो जा कहिके वहाँ दे दिए। अउ ये वक्त में प्रचार करे के दिन में कदर हे, सरपंच हे तो पता पता नहीं हे भगवान। कइसे गा सरपंच, अभी 2025 के चुनाव जीते नहीं हे का? कदे मेर गोदी खने बर जात हस गैंती कुदारी धर के? तोर ददा के भर्री खट डहर तो जावत हंव रे साले गोदी खने बर। चल गा डोकरा, लबारी झन मार, हमर ददा घर गोदी चल दे त हमन बता देते। तुंहर लफाड़ू गैंग के सियानी कोन ह करथे रे, बता त मोला पहिली। ओही दे तोर आघू म खड़ा होके मार चटर चटर मारत सारा कड़ही हे, तेने ला त हमन सियान बनाहन गा। मार तो एक आध गैंती कुदारी तब जानही टूरा ह। अगर डोकरा में ह सियान नोहरो गा, मोला झन मार दे। त कोन ह तुंहर गैंग के सियानी करथे रे साले, मोला बता त पहिली। ये दे, ये दे, पकलू भाई ह करथे हमर गैंग के सियानी ला। हाँ, कइसे रे साले पकलू, अतका दिन ले मोर चुनाव प्रचार ला कइसे नहीं करत हव तुमन ह? मोला सरपंच चुनाव जितवाबो कहिके कहि ले हव, ये काय तुमन तमाशा लगा के रखे हव रे? चल, अब बता। सुन ना गा भेड़ी वाले बाबा, तेहा काबर एकदम हाय हाय करत हस गा? साग में मिर्चा ह ज्यादा हो गे होही भाई पकलू, तेकर सेती हाय हाय करत हे डोकरा ह। चुप सारा दतवा। देख भेड़ी वाले बाबा, हमन ह तोर चुनाव प्रचार करे ठेका ले हन त करबो न गा, तेहा काबर हाय हाय करत हस? काबर हाय हाय नहीं करहूं रे, हैं? काबर हाय हाय नहीं करहूं? ये दे सरी चुनाव दिन हे आगे साले हो, त तुमन ह कब चुनाव प्रचार ला करिहा? पकलू भाई, तेहा मोर बात ला मानथस न, त सबले पहिली ये भेड़ी वाले बाबा के हमन ह प्रचार प्रसार कर देथन, नहीं त कब गैंती कुदारी धर के आग खस ले गोद दिही त पता घलोक नहीं रही। हाँ भाई पकलू, भोभला भाई ह बने कहत हे, ये डोकरा काम ला जल्दी कर देथन, तहन बने बने खाए पिए घलोक मिल जाही। चुप सारा हदरहा, ददा पुरखा के खाए पिए नहीं हे, तइसे गोठियावत हे। ले भाई, ते जइसन करबे तइसन कर। हमन ह तो लंगुरवा बन के काम करबो, तेला जानथन। हाँ, त चुप रह रे साले, हमें कहा था देखने करिहा। तोर केहेन कहीं निपोर नहीं होवय भाई पकलू, तेहा ना सबले पहिली डोकरा काम ला कर, नहीं त हमर फोकला नहीं बचही हो। सुन ना बाबा, मैं हा अइसे कहत रहेंव। अरे तेहा कुछु मत कह रे टुरा, सोच भाई चुनाव प्रचार ला कर। देख गा भेड़ी वाले, ते हमर बात ला नहीं मानत हस, है नहीं? बाद में कहीं होही त मोला झन कहिबे। तोला काय कहूं रे साले, उखानू चंद पांच ठन बोकरा ल बेचवा के तमाशा लगाए हे। त बोकरा ल बेचे हे, तेकर पैसा ल कहाँ रखे हस गा? एको कन खर्चा पानी नहीं करत हस हमर बर। पहिली मोर चुनाव प्रचार ल करो बे, ओखर बाद खर्चा करहा तुंहर बर। हाँ गा, हमन ह तोर चुनाव प्रचार करबो, अउ आजे करबो, कदे मेर सब सामान ल चल दे हमन ला। हाँ, सामान उमान देवत हन रे, साले हो, कइसे कइसे जयकारा उकारा बोलवाहू, काय काय बोलहू, तेला पहिली मोला सुना रे। चल रे भोभला, जयकारा बोलवाबे। हाँ, ले शुरू कर। भेड़ी वाले बाबा जिंदाबाद, जिंदाबाद। नरियर खोटली छाप में मोहर लगाना है अउ भेड़ी वाले बाबा जिताना है। वोट ल डारबो छोकरा छोकरा, भेड़ी वाले बाबा घर बोकरा च बोकरा। नरियर खोटली के छापा में मोहर लगाहू रापा में। चुप सारा भोभला, ते हम मार खवाबे का रे, जब नरियर खोटली के छापा कहत हो त रापा में काबर बटन दबाही बे? आई, गलती हो गई प्रभु। बने जयकारा ल बोलवाहू रे साले हो, लेड़े भेसर करत हो। भेड़ी वाले काका घर चार ठन बोकरा, नरियर खोटली में खड़े हे डोकरा। ये दे सुन रे नी गा सरपंच, कइसे लगिस? हाँ, हाँ, बने हे रे पकलू, चलो तुमन ला चुनाव प्रचार के सब सामान ला देवत हंव। चला रे टुरा हो। आही दे रे डोकरा, गैंती कुदारी भुला गे रे भाई, एला हमरे घर चपक देथस सारे ले। जय भल्लाल दे तेरे संगवारी का बंडल मारूं। आओ रे, तुमन ला चुनाव प्रचार के सामान देत हंव। देखत हस रे पकलू, घर कुरिया म ठिकाना नहीं हे, सरपंच चुनाव खड़े हे डोकरा ह। अबे डोकरा ल सरपंच चुनाव में हमन खड़ा करवाहन रे जबरदस्ती। काबर अइसने करथ रे, ओकर घर कुरिया ल देखत नहीं हे रे, रेहे के ठिकाना नहीं हे, तेला सरपंच चुनाव खड़ा करवाहे तुमन ह। त तोर काय पिरात हे रे साले, तेह चुपचाप चुनाव प्रचार ल कर। हमला कहे चुनाव प्रचार करबो अउ संझा बेर एक पौवा मार के चितिया के सोबो, दुनियादारी भाड़ में जाए। चुप रे साले, दुनियादारी भाड़ में जाए कहत हे, एकरे बर आते हे रे। बेचारा कड़ही बने कहत हे भाई पकलू, दुनियादारी भाड़ में जाए अउ दू पौवा जुगाड़ में आए। चुप सारे दरभा हो, दारू पी के मारे दांत ह झर गे हे, तब हमने सुधरे बेटा। ये दे रे बेटा हो, चुनाव प्रचार के सामान ल धरो। ये दादा, मैं ह तो बने लुगरा उगरा ल बंटवाही कहत रहेंव रे, ये तो ठाड़ झंडा अउ नरियर के खोटली धर के आथे। डोकरा ह लबारी मारथे का रे कड़ही, चार ठन बोकरा ल बेच के सरपंच चुनाव के लड़ई लड़त हंव कथे, त ये तो झंडा अउ नरियर के खोटली भर ल देथे हमन ल रे। अउ तुमन ह चुप रहा ना रे सारे, जतका सामान देथे ततका हमन प्रचार करबो, हमन ला काय निपोर करने हे। हाँ, बने कहत हस, हमन ला काय निपोर करने हे, प्रचार प्रसार करने हे, शाम कर दू पौवा ढकेलने हे, बात खतम। हाँ, जाते चलो, झंडे सामान मन ल धरो। नरियर खोटली जिंदाबाद, भेड़ी वाले बाबा अमर रहे। चलो भाई, चलो, जल्दी जल्दी चलो। जय भक्ति बर आबे का वो, चुनाव प्रचार करे बर आहन दाई तुंहर घर। कोन हरा, कहाँ खड़ा रे रोगहा हो? ये दादा, कोन डोकरी हरे त मरे जियल बखानथे गा सरपंच साहब, जाबो त कइसे करबो? चल न रे टुरा, तेहा काला डराथस, आजे भर तो गारी दिही ना, सरपंच चुनाव जीतबो ना, तहन ओकर थोथना देखे बर नइ आवा निकर है। हाँ, भले तोर चक्कर में हमन गारी खाबो, तेन ह चलही है नहीं। मोर चक्कर वाले का बात हे रे टुरा? डोकरी ल 2 मिनट बला ले, अउ नरियर खोटली छाप में मोहर लगा देबे दाई कहिके, अइसे समझा देबे, बात खतम। अउ चुनाव प्रचार के ठेका धर रहे हन, तेकर कहा के भेड़ी वाले बबा, नहीं ते हमर घर के चबनहा कुकुर के कसम खा कहत हंव गा, इकर घर में भात खाए बर नहीं आतेंव। त कते दिन तोला डोकरी ह भात खाए बर बलाए हे रे भोभला? चुप रे सारा कड़ही, अपन काम करन दे मोला। आना दाई आना, 2 मिनट आना वो, हमन टोनहा टमनहा नो हरन वो। बता रे भड़वा। हाँ, हाँ, मैं ह तोर कहनी बिगाड़े हंव वो दाई, ते ह मोला काबर बखानथस बिना जबरन के? त बखानबो नहीं रे छूतहा, हमरे दुआरी में खड़ा होले हे त गारी नहीं देबो? तोर दुआरी हरे तेखर मतलब हमला हंसिया पउल डरबे का वो? भाई का काम से आ तेला बताहूं रे भड़वा रोगहा छूतहा हो। पकलू भाई, ये डोकरी सन तहीं ह गोठिया रे, मोर मशीन ह काम करना बंद कर दे। ले तहीं ह समझा ना रे साले, एक ठन डोकरी ल डरा गे त हो गे। चल बे साले, गांव भर के भोभला डन होते हुए मैं डोकरी ल डराहूं रे। डोकरी, डोकरी छोकरी तक ल नहीं डरांव मैं। नहीं डरावे त बोलस नहीं रे साले। ए दाई। हाँ, बोल ना रे रोगहा। हाँ, हाँ, ये डोकरी ल कदे मास्टर ह पढ़ाए हे रे, बखाने उखाने बर बिकट जानथे। अरे मोर दाई, तोर बखाने बिगर तुंहर घर के बछवा ह कोटना के पानी नहीं पिए का वो, तइसे एकदम बखानते रथस। ऊपर वाले ह मुंह दे हे बखाने बर, त बखानबो नहीं रे ठेकला रोगहा। अई, मैं नहीं जानत रहेंव वो दाई, मैं तो ऊपर वाले ह मुंह ला दार भात खाए बर दे हे का कहत रहेंव। चुनाव प्रचार करे बर आहत त चुनाव के गोठ ला नहीं गोठियात रे साले चकचकहा। हाँ गा भेड़ी वाले बबा, रहा चुनाव के बात ला करत हे, दिमाग खराब कर देथे डोकरी ह। ये ममा दाई, हमन ह तुंहर घर चुनाव प्रचार करे बर आए रहेन वो। कौन से छापा वाला हरव रे टूरा हो? हमन ह नरियर खोटली छापा वाले हरन वो दाई। ते ह ना सरपंच चुनाव में नरियर खोटली छापा मोहर लगाबे, अउ ये दे मेछर्रा डोकरा ल जिताबे। अच्छा, मैं नरियर खोटली छापा में वोट दूहूं त मोला काय मिलही रे टूरा? तोला काय देबो डोकरी, कुछु नहीं देवन। जब मोला तुमन ह काही निपोर नहीं देवा त मैं ह काबर तुमन ला वोट दूहूं? ये ह तो वोट नहीं देंव किथे का, अब कइसे करबो? काय मांगत हे ते देबो कि नहीं किथस रे? ले, तोला का चाही डोकरी दाई, ले हमला बता, हम दे बर तैयार हन। अच्छा त ठीक हे, मोला ना एक ठन गेंड़ा छाप लुगरा देबे, तब मैं ह तोला वोट दूहूं। हाँ, लेकिन हमरो एक ठन शर्त हवे, हमर शर्त ल मानबे तभे तोला गेंड़ा छाप लुगरा देबो। हाँ, ले बता ना रे रोगहा, का शर्त हे तुंहर, बता। ले सुन त, हमन ह तोला गेंड़ा छाप लुगरा देबो, लेकिन चुनाव जीते के बाद 5 साल ले ना तुंहर घर के थोथना नहीं देखन हमन ह। भले तोर घर के नाली ह जाम हो, चाहे तुंहर घर पानी मत आए, हमला कहीं मत बोलबे। कइसे हस, राजी हवस? वाह, वइसन काबर करहू तुमन ह? मोला गेंड़ा छाप लुगरा भी देहू अउ मोर सबो काम ला घलो करहू। वाह वो होशियार डोकरी, चिट घलोक तोर अउ पट ह घलोक तोर। कोनो दुनिया में वइसे नहीं होय तइसन कहत हस ते ह। हमन ह तोला गेंड़ा छाप लुगरा देवत हन, मतलब तोर मुंह ह बंधा गे, 5 साल तोर चींव चांव कहीं बोलना नहीं हे। हमन ह खुदे ईमानदारी से तोर घर सरपंच चुनाव के वोटिंग मांगे बर आए हन, अउ तेहा वहाँ का लुगरा फटल मांगत हे। लुगरा फटल का हे, दू घाव पहिनबे तहन मुसवा चुनही तहन खराब हो गे। अउ एक झन ईमानदार सरपंच के तेहा कहाँ वोटिंग कर दे, त 5 साल ले विकास नहीं होही त बोलबे हमन ले। कइसे गा भेड़ी वाले बबा, मैं बने कहत हंव नहीं? हाँ बेटा भोभला, एक नंबर बात बोले हे। हम ह ईमानदारी से पूरा पंचायत के विकास करे बर सरपंच बनबो कहिके आए हन वोटिंग मांगे बर, हम लुगरा फाटा बांटे बर नहीं आए। हाँ गा, वइसन दू नंबरी वाले काम हमन करबे नहीं करन। अब तोर का कहना हे वो दाई, तेला तहीं बता तोर विचार ला। ला गेंड़ा छाप लुगरा ल दे रे रोगहा हो, तुंहर असन सरपंच हम 12 झन देख डरे हन। सही कहत हस ममा दाई, तोला लुगरा चाहिए नहीं? नहीं चाहिए रे बेटा, मैं मजाक करत रहेंव रे। ये बात, यहीच बात ला तो समझात रहेन वो ममा दाई। ले गा निपोर हो, तुंहर नरियर खोटली छाप में हम वोटिंग करबो, लेकिन गांव के बढ़िया विकास नहीं करबो ममा दाई, तेहा पखरा म लिखवा के मांग ले हमन ला, त हम दे बर तैयार हन। कइसे गा डोकरा, बने कहत हंव नहीं? हाँ, हाँ, एक नंबर बात बोलेस रे बेटा। ले त ममा दाई, हम लोग जावत हन, नरियर छाप में मोहर लगा देबे, आई? हाँ, वोटिंग तो करहूं कहत हंव रे भड़वा, जा ना तुमन ह। ले चलो गा, तहूं मन ह मुटुर मुटुर देखा निपोर, इहाँ बखने के मारे मोर कान डहर ले खून निकल गे। कहाँ पर था गा डोकरा? आए? ये डोकरा भैरा हो गे का रे कड़ही, आए, आए करत हे। भैरा नहीं हों रे साले, का हो गे बताओ? भेड़ी वाले बबा के प्रचार करे बर आए हन गा डोकरा, नरियर खोटली में बटन दबा के विजय बनाबे, आए? आए, का कहे बेटा? ये सारा डोकरा पगला गे का रे? कोन ला पागल कहे रे साले भिखारी? डोकरा सटिया गे रे भाई, चुनाव के बात करथन त आए आए करथे, अउ कहूँ अंते तंते कहि देबे त सुन डरथे भैरा कतर के। बबा गा, हमन ह नरियर खोटली छापा के प्रचार करे बर आए हन, त तेहा नरियर खोटली छापा म मोहर लगा के विजय बनाबे कहत हन गा। त मोर बर व्यवस्था पानी करहू त रे बेटा हो। अरे फुल व्यवस्था हवे ना बबा, तेहा काबर टेंशन लेथस, मैं ह तोर संझा कन बर जुगाड़ करत हंव। हाँ ले ठीक हे, संझा कन लाबे हे बेटा। हाँ गा, मैं तोर संझा कन बर व्यवस्था करत हंव, तेहा ना नरियर खोटली छाप म वोटिंग करबे। हाँ बेटा, हाँ। चल, हमर काम तो हो गे रे भोभला। चल ना रे साले, अइसे डोकरा दिमाग खराब कर देथे, भैरा कतर के हे। आगे सरपंच के चुनाव, भैया कस के पीबो खाबो ना। तो संगवारी हो, आज के वीडियो ला यही में समाप्त करत हन।